ಇಡೀ ವಿಶ್ವವೇ ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರ ನಾಯಕತ್ವವನ್ನ ಬಯಸ್ತಾ ಇರುವಂತದ್ದು ತಾವೆಲ್ಲ ಗಮನಿಸ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. ಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ವಸುದೈವ ಕುಟುಂಬಕಂ ಎಂದು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇದರ ಅರ್ಥ ಜಗತ್ತೇ ಒಂದು ಕುಟುಂಬ. ಇದು ನಮ್ಮ ಪ್ರಧಾನಿಯವರ ಮನಸ್ಥಿತಿ. ಸಬ್ಕೆ ಸಾಥ್ ಸಬ್ಕೆ ವಿಕಾಸ್. ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಒಂದೇ ತಾಯಿಯ ಮಕ್ಕಳಂತೆ ಬಾಳಬೇಕು ಅನ್ನುವಂತ ಅವರ ಅಪೇಕ್ಷೆ ಏನಿದೆ, ಅಪೇಕ್ಷೆಯನ್ನು ಪೂರೈಸುವಂತಹದ್ದು ಇಲ್ಲಿರುವಂತ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಕಾರ್ಯಕರ್ತನ ಅಪೇಕ್ಷೆ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸಿದ್ದೇನೆ. ಬಂಧುಗಳೇ, ಬಾಜಿ ಕೋ ಆದರ್ ಸನ್ಮಾನ್ ಕರೆ. ನಾನೀಗ ಪ್ರಧಾನಿಗಳಲ್ಲಿ ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ತೇನೆ, ಕರ್ನಾಟಕದ ಮ್ಯಾಪ್ ಅನ್ನ, ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಕಮಲ ಅರಳಬೇಕನ್ನುವಂತ ಸಿಂಬಲ್ ಅನ್ನ ಮೋದಿ ಅವರು ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರಿಗೆ ಕೊಟ್ಟು ಈಗ ಸನ್ಮಾನವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಯಾತ್ರೆಯನ್ನ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಮಾಡಿದಂತ ಬರುವ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ नेक्स्ट जनरेशन इंफ्रास्ट्रक्चर का विकास पूरे देश के ट्रांसपोर्ट सेक्टर को एक बहुत बड़ी मजबूती देगा और इसलिए इस वर्ष के बजट में इंफ्रास्ट्रक्चर के विकास पर किए जाने वाले खर्च में लगभग 1,00,000 करोड़ रुपए की बढ़ोतरी की गई है। सरकार ने इस वर्ष देश भर में 9,000 किलोमीटर से ज्यादा नेशनल हाईवे बनाने का लक्ष्य रखा है। हमारी सरकार ने एक एक परेशानी को दूर करने के लिए संवेदनशीलता के साथ किसानों की जरूरत के मुताबिक कदम उठाए। किसानों को संकट से बचाने के लिए हमने प्रधानमंत्री फसल बीमा योजना शुरू की। अधूरी सिंचाई परियोजनाओं को पूरा करने के लिए प्रधानमंत्री सिंचाई योजना शुरू की। अब आप देखिए, एक तरफ भारत सरकार प्रधानमंत्री सिंचाई योजना में अरबों रुपया खर्च करती हो और जैसा अभी येदियुरप्पा जी ने कहा कि वो मुख्यमंत्री बनने के बाद 1,00,000 करोड़ रुपया कृषि सिंचाई के लिए देंगे। कन्नडिगा आंदोलकांनी मिटिंगे पयलीं रस्तो आडोवन धरून म्हादयचेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन भुमिका स्पश्ट करची म्हूण शक्ती प्रदर्शन केलें. मोदीच्या पुतळ्याची धीण काडली. ते पयलीं प्रधानमंत्री मोदीन म्हादयच्या विशयाचेर चर्चा करूंक वेळ दिवचो म्हूण कर्नाटकाचो मुख्यमंत्री सिद्धरामय्यान विशय काडलो. मात सभेंत मोदी आनी येडियुरप्पा दोगांयनी म्हादयचेर पद्दतशीर ब्रो सुद्दां काडले ना. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.